प्रणाम। खुश रह। अकेला ही अपने के पलटन लोग कहाँ बा? लो अकेले ही ना काम बा तो अकेले ना आई। एगो काम कर, तू जल्दी 500 रुपया दे, एगो बड़ा इमरजेंसी बा। ए काकी जी, हाँ? चौवनली लगे नहीं खे। 500 रुपया के तो मुंह देख ले जमाना हो गइल काकी। जब से पतो मलिकार भइल बड़ी सन, तब से हमारे हाथ में कुछ रहते नहीं खे। तू हो ना कभी कभी ढेर चालाक बनी हो, लेकिन की तरह बुझावत रहो हमके। अरे जेकर घर के हर मर्द कमा रहल बा, ओकरा कने 500 रुपया नहीं खे। हैं? ए जन चुरा लुका के धेले बाड़ू ना, ओमे से दे ना ता। हम तोहर पतो लोग के ना बोलब। अब कैसे रुआ के समझाई काकी? साचो नहीं खे, रही तो रुआ के देती ना। ढेर बड़का धनवान हो, तोरा लेके 500 रुपया नहीं खे। तू एक नंबर के कंजूस मक्खी चूस बड़। ए तनको दया में आने के तोरा में तनको, हैं? ये से ना, ये से तोर बड़की मछली पतो तोरा के रात दिन सुनावत रहे। अरे दीदी, ये अदबिसिया कक्या कुछ ज्यादा नहीं के बोलत। रवा लोग के सामने रवा लोग के इंसल्ट कर रहल बिया। जाई रवा। चली दीदी। अरे जाई ना, चलिए। चाहो बुड़कुटनो, हैं? ढेर रहनदार बनतारू। हमनी अपना सास के कुछो बोली सन। तू के हो हमनी के घर में घुस के हमनी के सास के खरी खोटी सुनाए वाली? ए दीदी, ये बुढ़िया ना, ये बुढ़िया एक नंबर का बड़का चमच हिया। अरे ए बर्तन से ओ बर्तन में गावे गावे ढिमलात रहेले। ये बुढ़िया ना खाली सास पतोई में झगड़ा लगवावे। अरे बाप रे बाप, ये कैसन लाल छल लगावत या हमरा पर। करबो नौटंकी, तर सब नौटंकी हम जानतानी। जब देखा तब चल आवेली हमनी के घर में मुंह उठा के कुछ सामान मांगे। तहरा घर के सारा चीज में आग लगिल बा का? ए बुढ़िया, खबरदार जे हमरा सासू अम्मा के उल्टा खरी खोटी सुनौलू ता तोहर ना झोट्टा पकड़ के ए चल लसार के मारम हम, बुझलू? अरे माई रे माई, इसे आरनी दुनो हमरा के खाई चबाई। अपने सास के नोच अपन सास के खो। सुनावे अम्मा जी, हम कितना बार कहले बनी के सन तेलबेली कुल के मुंहे मत लगाई, जौन गांव भर में घूम घूम के हमनी के इंसल्ट करत होके। अब केहू घर द्वार में आ जाई तो ओकरा के भगावल ना नु जाई। चल अइली है, अब तो घर के अंदर घुस अइली है। आ घर आइल मेहमान के बेइज्जत ना कइल जाला। मेहमान भगवान मानल जाला। तो ऐसे तेलबेली औरत सबके बुला के आदर सत्कार करी, जौन गांव भर में घूम घूम के छिछिया के हमनी के बेइज्जती करावत होके। बाकी एगो बात कही, हमरा खातिर जे तू लोग लड़लू हो लोग नु काकी से, उस सुन के हमार करेजा जुड़ा गई। परिवार के नु ऐसा नहीं होके के चाहे। अपना में तनी भले ऊपर नीचे हो जा, बाकी अगर बाहर के आदमी कुछ बोले नु तो ऐसा ही एकजुट होके लड़े के चाहे, डट के। तारा लोग में बहुत हौसला बा, तू लोग डट के सामना कर सकत तारू लोग। देखा, कहे के तो हम सास हैं, बाकी सास माई होले, दुश्मन ना। आज तारा लोग के गला लगावे के मन करता। अम्मा जी, देख लो दीदी, रउआ लोग बहू होके भी बेटी होके के एहसास दिला देलू। अम्मा जी कितना खुश हो गई नी, वो रउआ लोगन के गले लगा लेनी। हर मातारी बाप अपना औलाद से खाली खुशी की उम्मीद करेला, दुख के ना। बाकी जब से हम ये घर में आयल बानी ना, तब से गांव जवार के लोगन से खाली रउआ लोग के बदनामी सुनत बानी। रउआ लोग के बड़ा बदनामी बा, और खासकर अपन सास ससुर के प्रति दुर्व्यवहार देखकर। अरे बहू घर के लक्ष्मी होले, मान मर्यादा होले, इज्जत होले, और बहू के स्वभाव ऐसा होके के चाहिए कि पूरा गांव जवार तारीफ करे। और वो तारीफ ऐसा आभूषण होला
जिकरा के ओढ़ के बहू समाज में सर उठा के चले। का रउआ लोग के पसंद बाई जिल्लत भरी जिंदगी? का रउआ लोग नहीं चाहत कि रउआ लोग के समाज में तारीफ होखे? चारों तरफ हमनी के तारीफ करे अम्मा जी, यह चाहता नहीं जा। तारीफ के डंका बजावे के खातिर हमनी के बहुत ड्रामा करे के पड़ी, काहे से कि गांव जवार में ये साबित हो जाए कि गांव जवार में केहू के पतो हम लोगन के जैसन नहीं खे। लेकिन ऐसा कई का जा। ई करे के खातिर बहुत बड़ा धमाका करे के पड़ी। और उ का करे के बा हम सोच लेनी। पान खाए के आदत ना छोड़े अरे तो तू ना खाल करा, हम कहाँ मना करता ना, मतलब गंजन हो गइल बा कसैली काटत काटत। तू खाल करा, दोनों जने मिल के पान खाल ना हम ना खाब दादा, एक कुली खराब आदत के। कवन बुरी आदत बा, पान खाल ठीक होला। बाबूजी रहुआ से कुछ पूछे के चाहता नहीं। पूछा पूछा। बाबूजी रहुआ के शादी कौने तारीख में भावर लियल रहल हा? अरे बेटा कहा बात बा, जौने मनहूस घड़ी के मतलब शुभ घड़ी के बारे में तो हर सास आज लेना पूछनी, तू पूछा तारू। आप बताई ना बाबूजी, रहुआ के याद बा ना? अरे बेटा बर्बादी के वो घड़ी के भूल सकेला। रउआ ढेर नहीं की बोला। अच्छा ठीक हो, हम ढेर बोलता नहीं तो हार याददाश्त तेज बात तू ही बता दा ना, कहिया डोला फलने रहलू। हमरा के फूल मत समझी, हम फायर है फायर। ए अम्मा जी, तो एक राउंड दाद दी। हाँ दुल्हन, इहे महीना रहे 11 तारीख आ दिन सोमवार, ब्रह्म मुहूर्त में हम सुहागिन बनल रहनी। ओ गॉड, 11 मई तो कालिया है चंदा। कोनो बात नहीं की दीदी, हम सारी व्यवस्था कैले ले बानी। कैसन व्यवस्था दुल्हन? बाबूजी हम तीनों बहुरिया मिलके रउआ लोग के शादी के सालगिरह मनावे खातिर प्लान बनवले बानी। अरे तब सुपर्ब आइडिया बा भाई। माई बाबूजी के सालगिरह हमनी के धूमधाम से मनावल जी। काहो कुंदन भैया हैं? हाँ काहे ना। अरे तो फटाफट तैयारी करी लोगी, समय बहुत कम बा। हाँ अम्मा जी, स्पेशली रउआ जाई अपन सगा संबंधी आस पड़ोस के बता दी जाके, आज ही न्योता दे दी। ठीक कहा तरु कन्या। हाँ अम्मा जी, और ना काकी गैंग के भी रौरा इनवाइट कर दे। ओकरा के तो सबसे पहिले न्योता दे। सुना ना, माई बाबूजी के शादी के सालगिरह मना के तू तीनों बहू कमाल कर देलू। और पूरे गांव में तू तीनों के बहुत तारीफ हो रहा बा और हम बहुत खुश बानी। चना दरू उ जोन समूचा गांव वाला बाड़ा इंसान ना, जोन हमरा का ताना देवत रहन सन, गाड़ी फज्जत करत रहन सन, उ जब तीनों बहू के तारीफ करत रहन सन ना, त हमार मन गार्डन गार्डन होबे ना करी डार्लिंग। आई लव यू यार। तू भाभिन पर ऐसा जादू कैलू कि घर परिवार पूरा खुशी से भर गए। सच बताई, हम माई बाबूजी के कबो भी इतना खुश ना देख ले रहे। सच में यू आर रियली ग्रेट। थैंक यू। आई लव यू। आई लव यू टू। पूरा सांस भीतर ले जाओ, छोड़ा करता नहीं, हल्ला मत कर। अरे तो ठीक से करा ना। रखी ना का भेल? ऊपर रखी। थकेलू का हो गल? ए जी पता ना काहे माथवा घूमे लगल हमार, माथा घूमे लगल? ऊपर जाता नीचे जाता। अरे माई तू सवेरे से कुछ खैले ना हो बिस ना, यही से चक्कर आता। ले हाई खो ठीक हो जेबिस। बार बार कहिला कि सवेरे कुछ खा ले के चाहिए, आराम से ठीक हो जेबिस। का हो गई अम्मा जी? माथवा पंखा खाली घूमे तो। अब हाई ले दूध पी, अब ही सब ठीक हो जाए। हाँ दूध पी ले। थोड़ा सा रह दो। तनी सब पीला ना, पीला खाली पेट हो पीला। आराम से।
भाई का हो गइल भाई? सांस लीजिए, थोड़ा और लंबी सांस लीजिए। टेंशन की कोई बात नहीं है, आप लोग चिंता मत करिए। ये तो खुशी का धमाका है। खुशी के धमाका? हाँ, काकी जी प्रेग्नेंट हैं, माँ बनने वाली हैं। सासू जी बधाई हो सासू जी। अरे सुना तारू हो, कहाँ बाड़ू हो? हाँ? का भइल? ऐसे मुंह लटका के काहे बैठल बाड़ू? मुंह लटका के बैठी ना, बुढ़ौती में लड़कोरी होके जाता नहीं। लोग का कही कि घर में 3-3 गो पतोह पड़ल बड़ी सन, एको गो लइका फैका ओकनी के नहीं, आ सास बुढ़ारी में लड़कोरी होके जाता सन। हम ना मुंह देखा केहू के, बाप रे बाप, लाज के मारे हम बाहर ना जाए। अरे परेशान मत होका, हैं? पति पत्नी है हमनी, कोनो पाप थोड़ी कैले बानी। अब भगवान का मर्जी, भगवान का आशीर्वाद बा, हो गइल ओमे तरा टेंशन लेवे का कौन बात बा? हैं? कितना जनी के बुढ़ापा में बच्चा होला, पागल। भगवान का आशीर्वाद समझाए के, और हमनी का पहला पति पत्नी है, जकर ए उम्र में बच्चा होता बहुत जने के भइल बा। और सुना, ऐसने हालत में ना उदास मत रहल करा, बच्चा पे असर पड़े, खुश रहल करा। हाँ, मनोरमा, अरे मनोरमा कहाँ बाड़ू? अरे काकी आई, बैठी, आवतानी। गोड़ लागतानी काकी। कहाँ बाड़ी मनोरमा? पूरा गांव में बवाल बा कि ओकर पाँव भारी हो गइल बा। हाँ काकी, ये तो बड़ी खुशी की बात है ना। अच्छा हाँ, ए बबली, कुल खुशखबरी तू ही देबू। तनी अपन सास के बुला दा, ओकरो हाल चाल हम ले ली। हाँ, अरे वो का है ना काकी, अम्मा जी की तनी तबीयत खराब बा, तू अपना कमरा में आराम कर रहल बानी। हो सकेला। अब पोता पोती खिलावे की उम्र में ओकर पाँव भारी हो गइल बा बुढ़ौती में, तो तबीयत तो खराब होखबे करी, हो सकेला। अरे हमारा तो लागता मनोरमा काकी के शर्म आवता, हैं? यही से मुंह छिपा के घर में घुसल बाड़ी। अरे काहे ना शर्म आई बेचारी के। हाँ, घर में 3-3 गो जवान पतों के रहते अभी बुढ़ौती में ओकरा के बच्चा पैदा करे के पड़ता। बाकी ए बबनी, तोहनी के काम बड़ा अच्छा कइले बाड़ू जा, तीनों जनी में से एको गो बच्चा पैदा ना कर सके। कुल जिम्मेदारी अपन सास पे डाल देलू ना लोग, हैं? खैर जायदा, हमके का करे के बा। चला तानी, फिर कबो हाल चाल ले ले। ए काकी, गोड़ लागतानी। खुश रह। हम तीनों बहू मिल के तारा खुशी खातिर रउआ लोग के सालगिरह मनौनी, एक अच्छा बहू होके के फर्ज निभावनी, और रउआ लोग का कहनी पूरा समाज के सामने हमनी के सर झुका देनी। और नहीं तका, अरे पूरा गांव के लोग हमनी के मजाक उड़ावता, सब लोग थूका था हमनी के ऊपर। सब कुछ बदल जाई, लेकिन लोग के गंदा सोच ना बदली। अपना मन के कोनो विचारे नहीं खे, और चलनी है लोग के सोच बदले। रउआ तो इनकरो से दू जवा आगे बानी। अरे रउरा लोगिन के करनी के सजा हमनी के भुगते के पड़त आटी। खबरदार,
तारा लोग के जितना कुछ कहे के बाद, जितना कुछ सुनाओ के बाद, जितना अपमान करे के बाद हमार करो लोगिन, बाकी हमारा पति के करबो लोगिन तो हम चुप ना बैठे। गर्जल देखत तनी इनके, एक तो चोरी ऊपर से सीना चोरी। कैसन चोरी रे? कैसन चोरी? हमार बच्चा कोनो लुकौआ छुपौआ नहीं खे। आ लोग के का? लोग के छीटा कसी करे के अलावा और कोनो काम बा? तारा लोगन के का लगता कि ये उम्र में हमारा माई बने के शौक बा? ई सब भगवान के मर्जी बा। सुना लोग, एगो बेटी ना बड़ा भाग्य से सुहागिन बनेले, आ एगो औरत बड़ा सौभाग्य से माई बनेले। अगर आज हमार पाँव भारी बाना तय में भगवान के महिमा बा। भगवान के ना, रउआ दोनों जन के प्रेम के महिमा बा। जौन भी होके, जौन समझे के बाद तारा लोग के समझा लोगे। उम्र चाहे जौन भी होके, पति पत्नी में प्रेम होखई के चाहिए। अम्मा जी, ओहो के एगो उम्र होला, एगो सीमा होला। अरे बुढ़ौती में गुल खिला के हमनी के प्रेम के 25 मत पढ़ाई। 100 के सीधी एक बात बोला तानी, काल के काल हॉस्पिटल जाई और ये बच्चा के गिरा के आई। भ्रूण हत्या कानूनन अपराध है। जे करवाई ओकरा के भी सजा मिली और जेकर होई ओकरा के भी सजा मिली। अच्छा, तो धमकी देता नहीं जा हमनी के? धमकी ना दे रहल बानी, सच्चाई से परिचय करा रहल बानी, कानून बता रहल बानी। ढेर परिचय के पर्चा हमनी के लगे मत भरी, बुझी नहीं? और ये अपना मुमताज के समझाई रहोला कि ए उम्र में ताजमहल बनवावला से ना लोग बड़ाई ना हिनाई करेला। इतने ममता लुटावे के बाना तो घर में 3-3 गो हट्टा कट्टा बेटा बा। जेकरा के रउआ प्रेम कहतानी, वो प्रेम ना, पाप है पाप। पाप होइत नु तय तरह तीनों लोग हमारा सामने आंगना में खड़ा ना रहतू लोगिन। जे तरह तरह लोग के मरद दुलरुआ बानू, ओही गनी बच्चा भी हमरा खाती कलेजा के टुकड़ा बा। बुझाइल? जे तरह से हम तीनों के पैदा कैनी, पलनी, पोसनी, प्यार देनी, ममता देनी, वही तरह एकरो के प्यार, ममता, दुलार दे, पाले, पोसे। हम अपना बच्चा के पैदा करब, ई हमार आखिरी फैसला बा। हाँ तो हमनियों के फैसला सुन ली, या तो ई बच्चा के गिरा के आई, या तो ई घर में बंटवारा होई। बदनामी भरल जिंदगी ना जी पाएम जा अम्मा जी। अब तक फैसला ले ली रउरा लोग, या तो बंटवारा या फिर अबॉर्शन। कि बुढ़वा और बुढ़िया तिल मिला के रह गई हसन। हमार निशाना खाली ना जाला बबनी। सही कहलू दीदी, बाकी निशाना वही के लागेला जिकरा के शिकार करे आवेला। बाकी जब घी सीधी उंगली से ना निकले ना, तो अंगूरी के का करे के पड़ेला? करेक्ट। अरे वाह, टेढ़ा। बाकी ये सच बा, अम्मा जी की प्रेगनेंसी हमनी के खातिर सर दर्द तो बा, बाकी अलगा भइला से हमनी के बदनामी पीछा ना छोड़ी। यही से अम्मा जी के बच्चा पे हमनी के फोकस करे के पड़ी, और अम्मा जी के बच्चा के कैसे मारे के बा वो हमनी के तय करे के बा। और अम्मा जी के बच्चा के हमनी के ऐसे मारल जाई केहू के का अम्मा जी के भी पता ना चली। अच्छा, तो एकरा खातिर का करबो तू हमनियों के बता दा। रघुआ लोग के हमरा पे डाउट बा? बिल्कुल ना। डाउट बा? अब देखा, अम्मा जी के हम कोनो न कोनो बहाना से अस्पताल ले जाइब, और चेकअप के बहाने बच्चा के काम तमाम कर दे।
शाबाश। एक्सीलेंट चंदा, एक्सीलेंट। बस रउआ लोग ऐसे ही साथ दी और फिर देखी आपन देवरानी के कमाल। हमार पाँव का भारी भइल कि घर के सब खुशी हैन बिना हो गए। बेटा पतोह दोनों दुश्मन बन गए। बात बंटवारा तक पहुंच गई बा। अब रुए बताई जेकरा के दुनिया मारे के कहता ओकरा के कैसे मार दी, कैसे मार दी हम? एमे ओकर का दोष बा? हम इतना कठोर नहीं हो सकत जी। हो यहाँ वही जौन राम रच रखा, ना हम टेंशन ले ही ले और न तोहरा के लेवे देव। मनोरमा खुश रहा और निश्चिंत रहा। ये बच्चा के हम नहीं भल जाए। हाँ, और अगर बंटवारा होता तो हो जाता, कौनो टेंशन ना। ना जी, ये तो हम नहीं चाहत जी। चाहे जैसन भी हो खसा, अपन बेटा पता हुआ सा साथे रह सन, तबे नु परिवार रही, ई घर रही। ना तो सब टूट जाए तो हमनी के जिए के का मकसद रह जाए। अम्मा जी आप चलिए खाना खा ली चल के। ए दुल्हन, अब तू ही हमारा आखिरी उम्मीद बाड़ू। बचा लो हमरा ममता के, बचा लो ई घर टूटे से। हम हाथ जोड़त नहीं। अरे अम्मा जी का करता नहीं अम्मा जी, ये सब ना करी। रउआ के हमरा पे भरोसा बाना? बाना भरोसा? अब तो रउआ के हमरे साथे अस्पताल चले के पड़ी। अस्पताल? हाँ अस्पताल। वो काहे खातिर हो? वो ए वजह से ओ आजकल ना बहुत बीमारी चल गई बा। अब तो चच्चा और बच्चा के कोनो खतरा ना होके यही से डॉक्टर के दिखावा जरूरी बा। मनोरमा, चोट की दुल्हन सही कहा दिया, अस्पताल चल जा। ए, तू तो कहत रहलू कि अम्मा जी के पेट में गांठ बा, अब बहुत जल्दी फूट जाए। और वो डॉक्टर दीदी हैं? वो डॉक्टर दीदी तो बोलत रही है कि जच्चा और बच्चा दोनों स्वस्थ बा। हाँ, कौना तेला बेला के खेल करत तारू, ये हमके साफ साफ बता दो। का दीदी, रउआ लोग जब देखो तब हमरा पे शक करेलू। उठट पूछे डॉक्टर कुछ भी बोले रउआ लोग मान लेलू। अरे हमरे बात पे तो कोनो विश्वास ही नहीं खे। अरे बच्चा के तो सवाल ही नहीं खे उठत। गांठ बा गांठ, उहे फल फूल रहल बा, आज ना तो कल फूट जाए। अगर ना फूटल तब तो हम जहर खा के मर जाए, कसम से। पक्का? हाँ, पक्का। अरे दीदी, बाकी ना रउआ लोग से प्रार्थना बा हाथ जोड़ के कि अम्मा जी की सेवा में कोनो कमी ना रखब और टाइम टू टाइम टॉनिक पियावत रहे, काहे से कि ओही से ना गांठ बढ़ी तभी ना फूटी, और यही से अम्मा जी के पता ना चले और शको भी ना हुई। डोंट वरी चंदा, हमनी के सब संभाले। डोंट वरी। का दीदी हैं? बच गई नहीं।
काहे खातिर घामा में परेशान होता अरे अम्मा जी बस हो गई तनी से बचल बा। प्रणाम आए। खुश रह। अरे तू तो घर से निकलली बंद कर देली, इहे से तोहर हाल चाल लेवे आवे के पड़ल। अरे काकी का करी जा, राउर सुख दुख जनले बिना तनिको चैने न पड़ेला। अभी मत कहिया कि हमनी के बड़कपन बा। अरे काकी का हईला देखो कहिए देलस। ए मनोरमा, तोहरा ऊपर तो बेटा पतो के खूब प्यार बरसता। अभी बतावा गोद भराई के रस्म होकी कि ना? बाग काकी जी रहो, अब ए उम्र में गोद भराई के रसम उसम कइल जाला। ना ना ई सब ना होई। अरे अम्मा जी, हाँ? रस्मो रिवाज उम्र के मोहताज ना होला। हाँ। बड़ी नसीब वाली पतो के अपन सास के गोद भराई करे के मौका मिलेला का काकी जी? हाँ। एकदम एकदम। मनोरमा, कुछ सीखा अपन छोटकी पतो से। अरे काकी जी, हम अपन अम्मा जी के कुल दिल के बात जाने ली। हाँ नो, गोद भराई होई और बड़े धूमधाम से होई। वाह। और रउआ के एडवांस में हम निमंत्रण देता नहीं। अरे थैंक यू बा, थैंक यू बा। और रउआ बैठी, हम रउआ खातिर चाय बना के ले आवतानी, ठीक बा? हाँ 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 ठीक बा, ठीक बा। ए मनोरमा, सच्ची कहतानी, तोहर छोटकी पतो ना लाखों में एक दिया, लाखों में। तोहर दिमाग ठिकाने बाकी ना? का भेल दीदी? अरे गोद भराई के रस्म हमने के कपड़े पर काहे लाद देलू? तोहरा नीमन बार कुछ ना बुझाला का है? ई सब कैला के खाली नुकसान बा, नुकसान। अरे दीदी, दूसरका के बुरा करे के खातिर ना कबो कबो आपन भी बुरा करे के पड़ेला। अब देखा, अम्मा जी के गांठ तो फूट जाई, अम्मा जी तो मरबे करिए। बाकी कि हम तीनों बहुवन के जो गांव समाज में इज्जत बा, उकरा के बरकरार राखब हमनी के ग्रेटनेस और महानता बा। ई रउआ लोग के बुझाते नइखे। सब बुझाता हमनी के। बहुते बढ़िया से बुझाता नहीं जा। अब देखा, काकी के मन में अपन गोद भराई के रस्म के सवाल तो उठ गइल बा। अब गांव समाज हमनी से गोद भराई के रस्म मनावे के खातिर उम्मीद तो करबे करी, और ओमे हमनी के खरा उतरे के पड़ी, और गोद भराई के रस्म हमनी के करे के ही पड़ी। अगर ऐसन बात बा तो हमनी के गोद भराई के रस्म कइल जाई। और का, सासू अम्मा के गोद भराई के रस्म हमने के एकदम त्योहार की तरह मनावल जाए। थोड़ी थोड़ी बात में रउआ लोग तिनक जाता नहीं। चलो जल्दी से तैयारी करे के बा। हाँ, चला चला चला। अरे आपन पसंदीदा फिल्म देखे खातिर डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।